कांग्रेस के सत्याग्रह आंदोलन म काली मशाल यात्रा निकाले जाही। देश भर म कांग्रेस सरकार ह सत्याग्रह आंदोलन चलात हे, जेमा काली ले मशाल यात्रा निकाले जाही। कांग्रेस के जम्मो कार्यकर्ता मन मोदी सरकार के खिलाफ ये आंदोलन चलात हे, जेमा नुक्कड़ नाटक करे जाही। कांग्रेसी कार्यकर्ता मन प्रदेश के घर-घर जाके अपन सत्याग्रह आंदोलन बर जागरूक करही। कांग्रेस नेता मन के कहना हे कि मोदी सरकार ह अडानी के मामला ल दबावत हे। कांग्रेस के नेता मन कतकोन क्षेत्र म पत्रकार वार्ता घलो करत हे। कार्यकर्ता मन के कहना हे, हमन भाजपा के भ्रष्टाचार ल बेनकाब करबो। मोदी सरकार की जन विरोधी नीति, मोदी सरकार की भ्रष्टाचार पोषक नीति, अडानी परस्ती नीति के खिलाफ राहुल गांधी के जिस प्रकार से आवाज को दबाने की कोशिश की जा रही, उसके खिलाफ कांग्रेस पार्टी देश भर में जन आंदोलन छेड़ी हुई है। आज से भारत सत्याग्रह की शुरुआत हो चुकी है। आज पूरे प्रदेश में हमारे वरिष्ठ नेतागण जाके अलग-अलग जिलों में पत्रकार वार्ता ले रहे हैं। कल हम मशाल रैली निकालेंगे, इसके बाद में हम नुक्कड़ सभाएं करेंगे, नुक्कड़ सभाएं करने के बाद हम घर-घर जाकर संपर्क करेंगे, हम जन संवाद कार्यक्रम आयोजित करेंगे। इसके अलावा हम रैली निकालेंगे, बड़े-बड़े जनता के बीच में जाके बड़े-बड़े जन आंदोलन करके हम भारतीय जनता पार्टी को बेनकाब करेंगे। छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार ह युवा मन ल पाछू 4-5 साल म कतकोन रोजगार दे हे। कांग्रेस पार्टी युवा मन ल ओखर अधिकार दिलाना चाहथे। कांग्रेस पार्टी युवाओं को उनका अधिकार देना चाहती है। हमने, सरकार पिछले 4 साल में 5 लाख युवाओं को रोजगार दिया। आने वाले 5 साल में 15 लाख युवाओं को रोजगार देने के लिए छत्तीसगढ़ बेरोजगार मिशन का गठन किया गया। इसके साथ ही युवाओं को सशक्त बनाने के लिए हमारी सरकार 2500 रुपए का बेरोजगारी भत्ता भी 1 अप्रैल से देने जा रही है। ये भूपेश बघेल की युवाओं को आगे बढ़ाने की नीति का परिणाम है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।